दर्श्य विकटो विघ्ननाशो विनायक धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजानना द्वादशेतानि नामानि यः पठेष्वयादपि विद्यादम्बि विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नतस्य न जायते शुक्लां वरदनं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरणनेत्र्यम्बके गौरि श्रीनारायणे नमोऽस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नाशते शाममङ्गलम् येषां हृदयस्तु भगवान् मङ्गलायतनं हरे तदेव लग्नं सुदनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते नेन्द्रमेश्वरामि बोलो गणेश भगवान।